जय धर्मेस, जय चाला, जय सिरासीता, जय आदिशक्ति। आदिवासी समाज में आज बहुत ज़रूरी है कि हमारे समाज को किस तरह से संगठित करना है और किस तरह से हमारे समाज को हम लोग एकजुटता करना है। हमारे धर्म बहन अभी यहाँ जो उचरी मांडर सरना से जो बातें करेगी और बताएगी, इनकी बातों को अमल कीजिए और समाज में एक संदेश दीजिए। जय धर्मेस, इसन एंग्है बरचका आयो बाबा दादा, एन होरमार एंग्है ते, एन जय धर्म नंदन। एन्देर ते मुदे एंग्है बहुत किलपत बिचकी रई कि ढेर उल्ला एन पगला पगली मंजकन एन। कम से कम साल भर उल्ला मंजकन एन। एंगा दिमाग खराब मंजा मला कि एन पगला पगली मंजकन और एन होरमा भगतर गुसन काला चुक्कुरकन, एक साथ सन काला केरकन भगतर गुसन होरमर गुसन केरकन एन। तो ओन्टा भगतस बास कि बजरंग बली झंडा गाड़, एन बजरंग बली झंडा गाड़चकन, तो मन शांति मंजकन एन। और केरकन तो एंगन बानर कि तिरंगा झंडा भारत मातन गाड़ा, तो भारत मातन गाड़चकन, अन्नु हूँ एन शांति मा मंजकन। से बाद में एंगा जियन बरचा, माने कि एन चाला झंडन गाड़चकन, और एंगा जिया शांति मंजा, और उन्दुल एन कालकन, तंगत मैसली कालकन, पैसा थरा कालकन, एड़पा मना लिया एंगा। अन पैसा थरा कालकन, ओन्टा आयो, चाला आयो रहचा, धर्मेस रहचा, आयो पता मल ने रहचा, ओन्टा पुटली धरचकी रहचा, और डंडा धरचकी रहचा, और बाल की बेटी, एकसन कादय बेटी नी, एकसन कालम आयो, इतरम कादम, पैसा थरा कालकदम, तंगत मैसली बैंक कालक रहचकन। तो आद एंगन बाचा कि बेटी निंगन लगे, निमन गोड़ लगा लगे, निंगन भैया। बाचा ठीक रई, गोड़ लगे, लेकिन बाचा पुटली खिमचिया, डंटन धरचा गुतन खिमचिया, और एंगन गोड़ लगिया, दू झन रहचकम गोड़ लगी एंगन, और बाचा कि एकसन कालदय मइय्याँ, ख़ने एम इज्जुम काला लगदम आयो। ठीक रई बेटी, नीम काले, काले बेटी काले, नीम इकला मा, नीम आगे दरा बाड़ो इकला हो ख़ने, मान किलोर बेटी बाचा। दादा, उल्लन ते एंग्है साहस और हिम्मत उल्लन ते बढ़रा। और उल्लन एंग्है जब से चाला झंडा गाड़चकन तब से एंग्है दिमाग शांति मंजा केरा। होरमार एन मेनन, होरमार अख़नर एंग्है बारे में। एकासे मंजा केरा दन, एन्देर मंजा केरा दन, एंग्है आलस भी आर्मी नू रअस दन, सुन लिखदन, एन फौजी नू रअस दन, केरका, डीएसएफ नू केरका रअस। अक्कुन आसाम नू रअस, बाचस कि आय सही ससुर बाचर कि अम्बा चा बेटा, अम्बा चा, निंगा दूसरा बेद्दो मान ला, एन मानम, एम दम खर्चा मनो, लेकिन एन कभी मानम, बाचर एन मानम भी ऐसा रमदन, हम चश्मा जैसा रखूँ, ठीक रअदन, रअदन। चाला, एन कभी मल ओन्दरओन, लेकिन एन 2 बजे एड़पा काम से करदन। सेले चाला टोंका बरआ गे एंगा समय मा ख़क्खरी, सेले मा बरदन, इकले टाइम ख़क्खरी ओला बरदन और मा ख़क्खरी ओले मा बरदन। जय धर्म। देख रहे हैं दोस्तों, हमारे समाज के माताएं किस तरह से संदेश दे रही है, समझिए और इस समझे हुए बातों को समझाएं। लोग चाला और सरना में आते नहीं, आने देते नहीं, तो हमारे समाज के लोग कहाँ जाएंगे? ये बहन लोग यहाँ आने के लिए उत्साह, उमंग और रो रही है और अपने अंदर की जो भावना उसको प्रकट कर रही है कि मेरा सही और सही स्थान चाला है, सरना है, यहाँ पर आते हैं तभी शांति मिलता है। ये सब जगह घूम ली, सब जगह परेशान हुई, लेकिन अंत में यहाँ वहाँ जाने के बाद में सरना में आई और शांत, और इनका पति और इनका परिवार सब जो बिखराव की स्थिति में था, अभी बहुत अच्छा था। इसका पति का भी मानसिक स्थिति से, मतलब, थोड़ा सा इनके प्रति नेगेटिव अपने माँ बाप या इनके सास ससुर करने का कोशिश किए, लेकिन फिर भी चाला माँ में विश्वास की, सरना माँ में विश्वास की और बहुत ही अच्छा है। अक्कुन बढ़िया रई हमें। ठीक, अक्कुन बढ़िया रई। बहुत बढ़िया रई। बहुत बढ़िया। जय धर्म। जय धर्म। निंग्है नामे तेंगा? एंग्है नामे मुनी उराँव। अक्कुन बाचा दिही तना अक्कुन दिही। अच्छा। ओ एन तो बाबू एन्देर बओन जे। जतरा हूँ, जतरा खुटा हूँ केरकन पूजा नन्ना, जतरा खुटा गुसन हूँ ढेर संगेर ख़क्खरर, छोटका टोला हूँ केरकन असन हूँ ढेर बग्गे संगेर ख़क्खरर। एंग्है 5 साल करीब कब एकसिरते बरना मना लगी सरना। तो एंग्है आ बारी ईद हूँ हो, ई तंग दादस राजस रोज 8 रोज, 15 रोज, महीना रोज, नू भगत मती मेख़ा लगिया, एंग्है ई सैस पच्चो, एंग्है एंगदस गही खाली ख़ेर, और कसरी ख़ेर, मला ख़ेर, रंगुआ ख़ेर, इदिनुम बेद्दा लगियर, और बेद्दा लगियर, और इदिनुम एन्देर बालियर कि एन्ने नन्तोय, अन्ने नन्तोय, होले कोड़े मनोस बालियस, पगलरना टाइप मना, नंजर नू अरगा लगिया होले पगलरना टाइप मना कालियस। तब एंग्है सोच बरचा कि एंग्है धीरे धीरे, धीरे धीरे एंग्है दिमाग नू हूँ बरआ लगी कि मला। तब एन चाला का लगेन अक्कु, ई सब लंदर फंदरा एंगा गे अम्बना रई। चाला का लगेन ई सब लंदर फंदरा एंगा ख़ेर किसी मुर्गी चेंगना रोज एकसन बेद्दोन एन। रोज भगता अन्ने एन्ने बअनर मती भगतार, चाहे डंडा भगतार, चाहे बहुत तरह तरह की भगतार, आर गुसन हूँ कालतारा। तो एंग्है जिया नू अन्ना ने एन काला हेलरकन कि जैसे भी नीन बआलदय कि एन नेकन गुच्चा मल बअदन, नेकन बरा मल बअदन, बअदय से लेखा एन हूँ एंग्है नैनी गुतनी नेकन हूँ गुच्चा मा बाचकन, ना बरा मा बाचकन, एकदम सीधा सीधा एन बिंदास अपन जिया नू काया नू, एन ई चाला उचड़ी चाला बरआ मा चिअनर, तो एन उचड़ी चाला मान कालोन, तो एन नन्नर गे चाला कोन नन्ना पद्दा नू, अइय्यन तिम एंगा गे सुख शांति ख़क्खरो बाचकन दरा, एन छोटका टोला केरकन, जतरा खुटा केरकन, और एन गिरजा मन केरकादन, मंदिर मन केरकादन, एकसन एकसन एन एकसन मा केरकादन, एकदम पहाड़ी मंदिर बअनर, एन्दर मंदिर बअनर, अदिन एन अख़आ बलदन, डिउड़ी मंदिर बअनर, अस्ती गे एंग्है एड़पन ता आलर केरर पहें एन मा केरकन एन, के मान केरकन, एकसन मान केरकन, तले इस्ती के एंग्है आलसिन एन छोटका टोला तीन बेर ओच्चकन एन सहनी गा चाला गुच्चा तना है पद्दन मा काला चिअनर, तो गुच्चा नमा गे छोटका टोलम कालो। बाचकन ख़ने शुरुआत ओच्चकन अउला बाचस कि एन बाचकन आसिन तेन पहन होआलदन कि कत्था नीन एकासे लग्गिया निंगा गे इन्ना ख़ने बहुत बढ़िया लग्गिया बाचस। होले एन्दर ननोत अम्बोत का कालोत बाचकत ख़ने एन्दर अम्बे जे 8 रोज नू उन्दुल काम दिम मा मनो तो एन्दर मनो जे नमा गे चाला कानम रई बाचस। अउलती के एन इकला हूँ नगा मा नन्दन जब ईनिम लंडी मन्दन होले मासे एन्दर गे मा।